میں ویوین ہوں، شہباز کی ایکس گرل فرینڈ، ویوین نے مسکرا کر کہا، جیسے وہ شہباز کے بہت قریب ہو۔ ایک لمحے پہلے تک زریابہ نے اسے شائستگی سے سلام کیا تھا، مگر جیسے ہی اسے پتہ چلا کہ وہ شہباز کی سابقہ محبوبہ ہے، اس کا چہرہ فوراً سنجیدہ اور نفرت انگیز ہو گیا۔ اس نے ویوین کو اوپر سے نیچے تک دیکھا اور سرد لہجے میں بولی، اوہ، تو تم وہی ایکس ہو نا جس نے کیپٹن شہباز کو دھوکہ دے کر تقریباً مار ہی ڈالا تھا۔ یہ سن کر زریابہ کی دوست جینی حیرت اور نفرت کے ملے جلے تاثرات سے ویوین کو دیکھنے لگی۔ زریابہ کو اپنے لیے یوں کھڑا دیکھ کر شہباز کے دل میں ہلکی سی گرمی دوڑ گئی، مگر ویوین کا چہرہ بگڑ گیا۔ اس نے زریابہ کو گھور کر کہا، تمہیں غلط فہمی ہوئی ہے، میں نے شہباز کو دھوکہ نہیں دیا۔ زریابہ نے بے رحمی سے جواب دیا، اچھا، دھوکہ نہیں دیا تو کوئی چھوٹی سی بچی تھی نا جو اتنی ناسمجھ تھی کہ خود کو بھی چند پیسوں کے لیے بیچ دیا اور دوسروں کی زندگی بھی خطرے میں ڈال دی، اور تمہیں پتہ تک نہ چلا۔ ویوین غصے سے ناک سے سانس کھینچتے ہوئے شہباز سے بولی، شہباز، یہ کس قسم کے لوگوں سے تعلق ہے تمہارا؟ ذرا تمیز ہی نہیں؟ شہباز نے بے پرواہ لہجے میں کہا، تمہیں دکھائی نہیں دے رہا کہ وہ تمہیں پسند نہیں کرتی تو تمہارے ساتھ تمیز سے بات کرنے کی اسے کوئی ضرورت بھی نہیں۔ آج کی بات یہیں ختم کرو، اب تم جا سکتی ہو۔ ویوین نے ناراضی سے کہا، وہ تو بس ایک کیئر ٹیکر ہے تمہارے لیے، اتنا ہی بہت ہے کہ تم کے نے اس لڑکی سے سلام دعا کر لی، ویسے بھی اسے کہیں جانا ہے۔ شہباز کا چہرہ سنجیدہ ہو گیا۔ اس نے مضبوط آواز میں کہا، وہ صرف میری کیئر ٹیکر نہیں ہے، یہ وہ لڑکی ہے جسے میں پسند کرتا ہوں۔ یہ سن کر تینوں عورتیں ساکت رہ گئیں۔ زریابہ کے گال فوراً سرخ ہو گئے۔ یہ آدمی واقعی کچھ نہیں چھپاتا، سیدھا دل کی بات کہہ دیتا ہے۔ میں چلتی ہوں، زریابہ گھبرا کر بولی اور آگے بڑھنے لگی۔ شہباز نے اس کا ہاتھ تھام لیا، اس بار اس نے چھوڑا نہیں۔ پھر جینی کی طرف مڑ کر نرمی سے پوچھا، آپ زریابہ کی دوست ہیں؟ جینی مسکرائی، میں جینی سنان ہوں، کیپٹن شہباز، آپ مجھے جینی کہہ سکتے ہیں۔ شہباز نے مؤدبانہ انداز میں کہا، جینی، کیا میں زریابہ کو تھوڑی دیر کے لیے لے جا سکتا ہوں؟ زریابہ حیران رہ گئی، یہ کیا مطلب ہوا؟ جینی نے فوراً مسکراتے ہوئے راستہ چھوڑ دیا، ضرور لے جائیں، یہ ویسے بھی فارغ ہے، دن میں بس 2-3 گھنٹے کام کرتی ہے۔ شکریہ۔ شہباز نے سر ہلایا اور زریابہ کا ہاتھ تھام کر اسے ساتھ لے گیا۔ پیچھے کھڑی ویوین کا چہرہ سیاہ پڑ گیا۔ شہباز نے ایک بار بھی اس کی طرف مڑ کر نہیں دیکھا، جیسے وہ کوئی فضول انسان ہو۔ اس کے دل میں جلن کی آگ بھڑک اٹھی۔ اس نے زریابہ کی پیٹھ کو گھڑتے ہوئے مٹھیاں بھینچ لیں۔ وہ اس جیسی لڑکی کو کیوں پسند کرے گا؟ اس کے اندر حسد چبھنے لگا۔ جینی نے خاموشی سے اپنا سامان سمیٹا اور وہاں سے چلی گئی۔ پارکنگ میں زریابہ شہباز کی گاڑی میں بیٹھ گئی۔ شہباز اس کی مدد کرنے کے لیے جھکا ہی تھا کہ زریابہ نے فوراً خود ہی سیٹ بیلٹ باندھ لی۔ میں خود کر سکتی ہوں، وہ باہر سے پرسکون لگ رہی تھی، مگر اندر سے اس کا دل تیزی سے دھڑک رہا تھا۔ شہباز ایک لمحہ رکا، پھر خاموشی سے ڈرائیونگ سیٹ پر جا بیٹھا۔ گاڑی آہستہ آہستہ چوڑی سڑک پر آگے بڑھنے لگی اور گاڑی کے اندر خاموشی میں عجیب سی کشیدگی اور چھپی ہوئی حسد کی گرمی تیرنے لگی۔ گاڑی کے اندر کا ماحول گھٹن بھرا ہو گیا تھا۔ کچھ دیر کی خاموشی کے بعد شہباز نے آہستہ سے کہا، وہ ساتھ والے شہر میں شوٹنگ کر رہی تھی، بس اتفاق سے مل گئی۔ زریابہ نے زبردستی ہلکی سی مسکراہٹ دی، اچھا ٹھیک ہے۔ اسے لگا اسے کوئی حق نہیں کہ وہ پوچھے کہ وہ کس کے ساتھ کافی پی رہا تھا، اس لیے اس نے فوراً بات بدل دی، وہ لوگ ساتھ والے شہر میں کیا شوٹ کر رہے ہیں، مجھے دیکھنا ہے کبھی۔ شہباز نے ہلکے سے پکارا، زریابہ، تم نے کیا سوچا؟ شہباز نے گاڑی سڑک کے کنارے روکی، کھڑکی کا شیشہ نیچے کیا اور سیٹ بیلٹ کھول کر اس کی طرف مڑ گیا۔ اسے گہری نظروں سے دیکھتے ہوئے بولا، جو بات میں نے تم سے پہلے کہی تھی، 3 دن ہو گئے ہیں، کیا اب جواب دو گی؟ زریابہ نے اس کی طرف دیکھنے کی ہمت نہ کی، وہ سیدھا سامنے دیکھتی رہی، خاموش۔ شہباز سیٹ سے ٹیک لگا کر آہ بھرا، وہ اندر سے بے چین تھا۔ کام اور زندگی کے فیصلے وہ آسانی سے کر لیتا تھا، مگر رشتوں کے معاملے میں وہ بالکل نہ سمجھتا۔ وہ جانتا تھا زریابہ اس میں خاص دلچسپی نہیں رکھتی۔
اور نہ اس کے خاندان میں، نہ اس کی حیثیت سے متاثر ہے، مگر دل کو کون سمجھائے؟ تم اجنبی لوگوں کے ساتھ بھی ملنے جاتی تھی، ان کے لیے تمہارے دل میں کچھ نہیں تھا، پھر بھی موقع دیا، مجھے کیوں نہیں؟ شہباز نے نرمی سے کہا۔ زریبا کے دل میں ہلچل مچ گئی، وہ خاموشی سے اپنی انگلی سے کھینے لگی۔ شہباز نے آہستہ پوچھا، زریبا تمہارے دل میں کیا ہے، مجھے بتاؤ تو صحیح۔ زریبا کو اچانک اپنی دوست میلا کی بات یاد آئی، اچھی فیملی، اعلیٰ تعلیم، بہترین نوکری اور ایسا شوہر جو اس سے بےحد محبت کرتا تھا۔ کچھ چیزیں پیدائشی سے ملتی ہیں، بدلتی نہیں، لیکن محبت اس کے لیے لڑنا پڑتا ہے۔ ایک بار موقع ہاتھ سے نکل جائے تو واپس نہیں آتا۔ ہر کسی کا ایک وقت ہوتا ہے جس میں وہ کسی کو چاہتا ہے اور پھر جس لڑکے کو وہ پسند کرتی ہے اگر اس کے ساتھ کچھ وقت گزار لے تو شاید زندگی میں کم پچھتاوا ہے۔ بہت سوچنے کے بعد اس نے فیصلہ کر لیا۔ وہ شہباز کی طرف موڑی اور سنجیدگی سے بولی، ہم کوشش کر سکتے ہیں، لیکن میری دو شرطیں ہیں۔ شہباز کے چہرے پر امید کی چمک آئی، اس نے فوراً سر ہلایا۔ پہلی شرط، ہمارا رشتہ خفیہ رہے گا، کسی کو پتہ نہیں چلے گا، خاص طور پر میرے گھر والوں کو تو بالکل بھی نہیں۔ شہباز کے چہرے کی چمک آہستہ آہستہ مدھم پڑ گئی۔ دوسری شرط، اگر میں کبھی بریک اپ چاہوں تو آپ بغیر سوال کیے مان لیں گے۔ یہ سن کر شہباز کا دل جیسے بیٹھ گیا، اس نے اسٹیئرنگ کو مضبوطی سے پکڑ لیا۔ رشتہ شروع ہونے سے پہلے جدائی کا درد محسوس ہونے لگا۔ اس کے چہرے کی تکلیف دیکھ کر زریبا گھبرا گیا۔ اگر مشکل لگ رہا ہے تو ہم دوست ہی رہ سکتے ہیں۔ چند لمحوں کی خاموشی کے بعد ودار نے مضبوط لہجے میں کہا، میں تمہاری دونوں شرطیں مانتا ہوں۔ گاڑی کے اندر پھر خاموشی چھا گئی، مگر اس خاموشی میں اب ہلکی سی دھڑکنوں کی آواز بھی شامل تھی، امید کی اور چھپی ہوئی دلوں کی دھڑکن بھی۔ اسی لمحے زریبا کا دل زور سے دھڑکا، جیسے پسلیاں توڑ کر باہر آ جائے گا۔ وہ اتنی گھبرا گئی کہ ہلکا سا کانپنے لگی۔ ان الفاظوں کے ختم ہوتے ہی وہ باقاعدہ طور پر ایک دوسرے کے ساتھ تھے۔ یہ احساس عجیب سا تھا، میٹھا بھی اور الجھن بھرا بھی۔ ٹھیک ہے، زریبا نے آہستہ سے کہا۔ اسے سمجھ نہیں آ رہا تھا اب کیا بولے یا کیا کرے۔ وہ اتنی نروس تھی کہ اس کا جسم سن ہو گیا۔ سیٹ سے ٹیک لگا کر وہ کھڑکی کے باہر دیکھنے لگی۔ شہباز نے دوبارہ انجن سٹارٹ کیا اور گاڑی آگے بڑھا دی۔ 10 منٹ بعد گاڑی ایک رہائشی علاقے میں داخل ہوئی جہاں چھوٹا سا باغ تھا۔ زریبا نے کھڑکی سے باہر جھانکا۔ اس کے سامنے 2 منزلہ خوبصورت گھر تھا، جدید سادہ انداز میں بنا ہوا۔ چاروں طرف دیوار، صحن میں کھلے پھول، ایک کونے میں سنہری مچھلیوں کا چھوٹا سا تالاب۔ شہباز گاڑی سے اترا تو زریبا بھی اس کے پیچھے اتر گئی۔ وہ ارد گرد دیکھتی رہی، سب کچھ اس کے شہر سے بالکل مختلف۔ اس نے حیرت سے پوچھا، یہ کون سی جگہ ہے؟ کرائے پر لیا ہے کہ تم نے؟ زریبا چونک گئی، اسے لگا وہ ہاسٹل میں رہتا ہوگا۔ میرا گھر ہے، کچھ مہینے پہلے خریدا تھا، اب میں یہیں رہتا ہوں۔ یہاں اس علاقے میں گھر کیوں لیا؟ ریٹائرمنٹ کا پلان ہے کیا؟ زریبا نے تجسس سے پوچھا۔ شہباز نے اس کی طرف دیکھا جیسے کچھ سوچ رہا ہو، پھر آہستہ بولا، جاب کے لیے آسانی ہو جاتی ہے اور ویسے بھی مستقل نہیں رہنا، بعد میں بیچ بھی سکتا ہوں یا مستقبل میں اپنے سسرال والوں کو میں تحفہ میں دے دوں گا۔ زریبا پہلے تو حیران ہوئی، پھر خود کو سمجھایا کہ شاید وہ زیادہ سوچ رہی ہے۔ بہت خوبصورت ہے، اس نے ہلکی سی مسکراہٹ کے ساتھ کہا، پھر تھوڑا ہچکچاتے ہوئے پوچھا، آپ مجھے اپنے گھر کیوں لائے ہیں؟ شہباز نے سیدھے جواب دیا، یہ جگہ چھوٹی ہے، تمہارے علاقے سے تھوڑا دور بھی، اور تم نہیں چاہتی کہ ہمارا رشتہ سب کو پتہ چلے، اس لیے ہم گھر پر ہی ملیں گے۔ یہ کہہ کر اس نے زریبا کا ہاتھ تھام لیا۔ زریبا چونک گئی، اس کے نازک ہاتھوں کو تھام کر وہ اسے اندر لے گیا۔ اس کا دل جیسے سینے سے باہر نکلنے والا تھا۔ صرف ہاتھ پکڑنے سے اس کے جسم میں عجیب سی سنسنی دوڑ گئی، سانس بے ترتیب، دل بے قابو۔ دروازے پر شہباز نے فنگر پرنٹ لاک کھولا اور نیا فنگر پرنٹ سیٹ کرنے لگا۔ اس نے نرمی سے زریبا کی انگلی پکڑی، 3 بار اسکین کیا، پھر دوسری انگلیاں بھی۔ زریبا اس کے چہرے کو خاموشی سے دیکھتی رہی، دل میں ہلکی سی گھبراہٹ اور تھوڑی سی امید۔ وہ ابھی رشتے میں آئے تھے اور وہ اسے اپنے گھر کی رسائی دے رہا تھا، کیا وہ بہت تیزی سے آگے بڑھ رہا تھا؟ اچانک ایک خیال آیا، کیا اندر جا کر وہ مجھے کس کرے گا؟ زریبا کا چہرہ سرخ ہو گیا اور دل تیزی سے دھڑکنے لگا۔ وہ گھبرا کر فوراً اپنا ہاتھ کھینچتے ہوئے بولی، مجھے ابھی یاد آیا، مجھے کام ہے، مجھے جانا چاہیے، اگلی بار آؤں گی۔ شہباز حیران رہ گیا، ابھی تو انہوں نے رشتہ قبول کیا تھا، مگر وہ ایسے برتاؤ کرتی جیسے کچھ
हुआ ही ना हो। उसने दोबारा उसका हाथ पकड़ा और आंखों में देखते हुए बोला, तुम सच नहीं बोल रही है ना? मुझसे नजरें मिला रही हो और भाग जाना चाहती हो। गाल सुर्ख हैं, तुम नर्वस हो और डरी हुई हो। ज़ेनब उसकी गहरी नज़रों से घबरा गई। उसे मालूम था कि पुलिस में काम की वजह से वो लोगों की सच्चाई फौरन पहचान लेता है। उसे डर लगा कि वो उसके दिल की बात भी पढ़ लेगा। शहबाज आहिस्ता बोला, ये घर अब तुम्हारा भी है, यहाँ खुद का मेहमान मत समझो और मुझे अब कैप्टन मत कहो, शहबाज कहो, ये जो दिल चाहे। ज़ेनब ने होंठ दांतों से दबाए, उसके गाल और भी गर्म हो गए। शहबाज की नज़र उसके हल्के सुर्ख होठों पर ठहर गई। उसका सांस भी भारी हो गया। वो करीब आया, दोनों हाथों से उसका चेहरा थामा और उसके लबों को चूम लिया। ज़ेनब साकत रह गई। उसके होंठ गर्म और नरम थे और उसका दिल बेकाबू धड़कने लगा। ये उसकी ज़िंदगी की पहली लिपका थी। उसे लगा जैसे जिस्म में बिजली सी दौड़ गई हो, मगर अगले ही लम्हे वो चौंक गई। उसने शहबाज को जोर से पीछे धकेला और हाँफते हुए एक कदम दूर हो गई। अपने सूजे होंठ पर हाथ से छुपा लिए। शहबाज, आप क्या कर रहे थे? तुम्हें किस कर रहा था? ये ये तो मुझे भी पता है, मगर हम बहुत तेज से आगे नहीं बढ़ रहे। अभी तो आधा घंटा भी नहीं हुआ। शहबाज हल्का सा मुस्कुराया। वो सच नहीं बता सका कि वो कब से उसे चूमना चाहता था। नरमी से बोला, मैं सीधा इंसान हूँ, घुमा फिरा कर बात नहीं करता। अगर मेरा अंदाज तुम्हें पसंद नहीं तो मैं बदलने की कोशिश करूँगा। ज़ेनब शर्मा कर बोली, आपको बदलने की ज़रूरत नहीं है, बस एक बात वाज़ेह करनी है, मैं शादी से पहले किसी हद तक आगे नहीं जाना चाहती। शहबाज ने फ़ौरन संजीदगी से कहा, मैं तुम्हारी हदों की इज़्ज़त करता हूँ, कभी दबाव नहीं डालूँगा। ज़ेनब ने सुकून का सांस लिया। शहबाज उसके करीब थोड़ा झुका, आवाज़ धीमी थी मगर आंखें गहरी। लेकिन हद क्रॉस नहीं कर सकती, मगर हसद तो कर सकती हो ना? जब तुमने मुझे भुवेन के साथ देखा था, तुम्हारी आंखें सब बता रही थी। ज़ेनब चौंक गई। उसका दिल एक बार फिर तेजी से धड़का और वो नज़रें चुरा कर बोली, मुझे कोई फ़र्क नहीं पड़ता। ज़ेनब के चेहरे पर नागवारी आ गई। शहबाज हल्का सा मुस्कुराया, जैसे उसे यकीन ही ना हो। वो आहिस्ता से बोला, झूठ बोलते वक्त तुम और भी प्यारी लगती हो। शहबाज ने सीधे लहजे में कहा। मैं मैं शादी से पहले तल्लुक के खिलाफ नहीं, मगर सिर्फ तुम्हारे साथ। जब कभी तुम खुद तैयार हो जाओ मुझे बता देना। ज़ेनब के गाल गर्म हो गए, दिल और तेज धड़कने लगा। उसे समझ नहीं आ रहा था कि ये बालिग लोगों की आम बात है या वो खुद ही बहुत मासूम है। शहबाज के साथ वो खुद को ऐसे महसूस करती जैसे एक नन्हा खरगोश किसी भेड़िए के सामने खड़ा हो। सब कुछ बहुत शदीद लगता था। वो घबरा कर बोली, मैं अंदर नहीं जाना चाहती, मुझे अपने घर जाना है। शहबाज ने चाह कर भी रोका नहीं। वो उसे वापस जोड़ने पर राजी हो गया। रास्ते में दोनों ने एक दूसरे के फ़ोन नंबर महफूज किए। खामोशी में एक अजीब सी गुर्बत भी थी। वो हल्की सी झिझक भी। घर घर पहुंचते ही ज़ेनब जल्दी से गाड़ी से उतरी और तकरीबन भागती हुई सीढ़ियाँ चढ़ गई। शहबाज गाड़ी के पास खड़ा उसे जाते देखता रहा। दिल में एक अजीब सा बोझ था, मगर उसने उसे वक्त देने का फैसला किया। ज़ेनब एक पुरानी 5 मंजिला इमारत में रहती थी। इमारत की दीवारें वक्त की कहानी सुना रही थी। शहबाज ने आसपास का जायजा लिया, फायर हाइड्रेंट चेक किया, पुराने बिजली के डिब्बे को देखा, फिर गलियों में नजर दौड़ाई। चंद हेयर सैलून खुले नजर आए, मगर अजीब बात यह थी कि कहीं बाल नहीं थे, ना औजार। सब कुछ गैर मामूली हद तक साफ। उसने तस्वीर लेकर अपने साथी को भेज दी, वक्त मिले तो इस जगह को चेक करो। आगे बढ़ते हुए उसे मजीद मशकूक दुकानें नजर आई। एक औरत ने आँख मारते हुए आवाज़ दी, हेलो हैंडसम, वक्त गुजारना है? शहबाज ने बेदिल से सांस लिया और आगे बढ़ गया। ये सुनसान गलियां सस्ते किराए गलत लोगों के लिए बेहतरीन जगह थी। इधर ज़ेनब घर पहुंचकर कंबल में चुप गई। उसका दिमाग घूम रहा था। वो सिर्फ कॉफ़ी पीने गई थी और वापस आई तो किसी गर्लफ्रेंड बन चुकी थी, वो भी शहबाज की। वो शर्मा कर मुस्कुराई कि याद आया तो दिल कांप गया। खुशी, घबराहट, सब कुछ एक साथ। वो बिस्तर पर करवटें बदलती रही, खुद से बोली, मैं पागल हो रही हूँ, बिल्कुल पागल। फिर सीधी बैठ गई, अपने गाल
थपथपाए। संभलो ज़रैबा, अब संजीदा होना है। उसने लैपटॉप खोला और सर्च किया, अच्छी गर्लफ्रेंड कैसे बनते हैं। स्क्रीन पर नकात ज़ाहिर हुए। दूसरे मुद्दों से मुनासिब फासला रखो, गलती हो तो मान लो, खास तवज्जो मिले तो मगरूर मत बनो। ज़रैबा ने ऐसा से मुस्कुरा कर सर हिलाया, फिर दिल ही दिल में सोचा, लेकिन हसद उसका क्या करूं। अपने बॉय फ्रेंड पर भरोसा करो, बिला वजह उसका इम्तहान मत लो। अपने जज्बात साफ साफ बताओ, उसे अंदाज़े लगाने पर मजबूर ना करो, उसकी ज़ाती ज़िंदगी का एहतराम करो। ज़रैबा ने ये सब मशवरे बहुत गौर से पढ़े, स्क्रीनशॉट लेकर महफूज भी कर लिए। फिर डेटिंग के बारे में मज़ीद गूगल पे सर्च करने लगी। उसने ज़िंदगी में कभी इतनी मेहनत नहीं की थी, स्कूल के ज़माने में भी नहीं। अब वो सच में सीखना चाहती थी कि रिश्ते कैसे निभाते हैं। उसे डर था कि कहीं शहबाज उसे बोर ना समझ ले, क्योंकि उसने कभी संजीदगी से डेट नहीं किया था। शहबाज का सीधा और बेबाक अंदाज़े मोहब्बत उसे समझ नहीं आने देता था कि वो कैसे रद्द-ए-अमल दे। वो जानती थी अगर अभी ना सीखा तो शायद वो उसके करीब आने के कई मौके खो देगी। सोचते सोचते उसके जहन में फिर शहबाज आ गया। उसके गाल सुर्ख हो के वो खिड़की के पास बैठकर नीले आसमान और बादलों को देखती रही। होठों पर हल्की सी मीठी मुस्कुराहट आ गई, लेकिन अगले चंद दिनों में वो मुस्कुराहट गायब हो गई। ना कोई कॉल, ना कोई मैसेज। शहबाज ने राब्ता ही नहीं किया। ज़रैबा को लगने लगा शायद वो उनके रिश्ते को भूल गया है। वो सोफे पर बैठी सेब खा रही थी। टीवी पर टॉक शो चल रहा था, मगर उसके चेहरे पर कोई खुशी नहीं थी। उसी दौरान मैसूम कमरे से बाहर आया और बोला, ज़रैबा चलो पड़ोस वाले शहर चलते हैं, वहाँ शूटिंग हो रही है, काफ़ी सेलिब्रिटीज़ आई हैं। ज़रैबा ने मुंह बनाकर कहा, मुझे नहीं जाना। वो ज़ोर से सेब चबाती रही। मैसूम ने बाल सुनवाते हुए कहा, अरे चलो ना, क्या पता मुझे भी कोई छोटा सा रोल मिल जाए। ज़रैबा ने घूर कर देखा, नहीं जा रही, समझ नहीं आती क्या। मैसूम बड़बड़ाया, क्या बात है, अचानक इतना मूड ख़राब क्यों है। आखिरकार ज़रैबा खुद को रोक न सकी। उसने फ़ोन उठाया, सोचा खुद ही शहबाज को कॉल कर ले। जैसे ही वो नंबर मिलाने लगी, फ़ोन बज उठा। स्क्रीन पर शहबाज का नाम देखते ही उसका दिल ज़ोर से धड़का। उसने जल्दी से सेब रखा, गला साफ किया, फिर आहिस्ता से बोली, शहबाज। दूसरी तरफ से उसकी नर्म आवाज़ है, ज़रैबा मैं तुम्हारे घर के नीचे हूँ, नीचे आ जाओ, गाड़ी में इंतज़ार कर रहा हूँ। क्या बात है, नीचे आओ, बताता हूँ। ज़रैबा ने जल्दी से चाबियाँ उठाए, जूते पहने और नीचे दौड़ गए। नीचे पहुंचकर उसने इधर उधर देखा, सीधी जाकर गाड़ी में बैठ गई। अभी बैठी ही थी कि ज़रैबा चौंक कर बोली। उसके दिल की धड़कन बेवजह तेज होने लगी। ये क्या कर रहे हो। शहबाज उसकी सीट नीचे करने लगा, दोनों हाथ ज़रैबा के कंधों पर रखे और आहिस्ता से उसे सीट के साथ टेक लगा दी। शहबाज तुम। ज़रैबा की बात दूर रह गई, क्योंकि शहबाज अचानक झुका और उसे गहरा बोसा दे दिया। वो अभी समझ ही नहीं पाई थी कि वो क्या रहा है। सीट को मजबूती से पकड़ते हुए शहबाज का बोझा शिद्दत और चाहत से भरा हुआ था, जैसे कोई तूफान उसे अपने अंदर खींच रहा हो। ज़रैबा घबरा कर अकड़ गई, दिल जोर जोर से धड़कने लगा। उसके होठों से हल्की सिसकी भरी सांस निकली। शहबाज की चाहत ऐसी लग रही थी जैसे सदियों से प्यासा मुसाफिर अचानक पानी पा ले। ज़रैबा का दिमाग खाली हो गया, बस इसी सांस में खो गई। जब उसकी सांसें टूटने लगी तो शहबाज ने मुश्किल से उसके लबों को छोड़ा। गाड़ी के अंदर गर्मी सी फैल गई, दोनों के दिल तेजी से धड़क रहे थे। शहबाज ने उसकी आंखों में देखते हुए भारी आवाज में कहा, तुमने सेब खाया है ना, तुम्हारी सांसें भी मीठी हैं, और तुम भी। ज़रैबा ने शर्मा गई। शहबाज ने उसके सुर्ख होठों पर एक और छोटा सा बोसा दिया, मैं तुम्हें बहुत मिस किया ज़री। ये प्यारा सा नाम सुनकर ज़रैबा के गाल और सुर्ख हो गए। वो उसकी तरफ देख भी न सकी। वो धीरे से बोली, 2 दिन तुमने कोई राब्ता नहीं किया, मुझे लगा तुम भूल गए हो। शहबाज ने नरमी से उसके गाल को छुआ, एक अहम मिशन था, फ़ोन साथ नहीं रख सकता था, वापस आते ही सीधा तुम्हारे पास आया हूँ। ज़रैबा ने सर हिलाया, मगर हल्की सी नाराज़गी फिर भी थी। पहले बता तो सकते थे। शहबाज उसके होठों को देखते हुए फिर करीब आया, जैसे खुद को रोक ही ना पा रहा। ब्रीफिंग से पहले ही फ़ोन ले लिया गया था और बाद में किसी से राब्ता मना था। ज़रा सी खबर भी लीक होती तो मसला बन जाता। अच्छा तो अब फारिग हो? ज़रैबा ने आहिस्ता से पूछा। नहीं, अभी भी काम है, कुछ लोग पकड़े गए हैं, बस नहाकर और कपड़े बदलकर तुमसे मिलने आया हूँ, फिर वापस जाना है। ज़रैबा ने नरमी से कहा, तो आने की क्या ज़रूरत थी, फ़ोन कर लेते। शहबाज ने उसके बाल में हाथ फेरा, मैं सिर्फ बताने नहीं आया था। कार में फिज़ा थोड़ी सी थोड़ी खामोश
मगर नरम सी थी। ज़रैबा ने हल्की सी झिझक के साथ पूछा, तुम और वो कल वाली लड़की तुम्हारी एक्स थी ना? कैप्टन शहबाज ने चंद लम्हे में सोच कर कहा, हाँ, मगर वो सब खत्म हो चुका है। ज़रैबा के दिल में हल्की सी चुभन हुई। वो आम बनने की कोशिश करते हुए बोली, तो मतलब उसने तुम्हें छोड़ा था? कैप्टन शहबाज ने सादा सा हाँ कहा और आगे देखता रहा। ज़रैबा के कदम आहिस्ता हो गए। उसने उसका हाथ थोड़ा जोर से पकड़ लिया। और अब क्या तुमने उसे दिल से निकाल दिया? हवा में हल्की सी ठंडक थी, मगर ज़रैबा के दिल में अजीब सी बेचैनी थी। उसे खुद भी समझ नहीं आ रहा था वो इतना क्यों सोच रही है। वो जानती थी कि वो शर्तें उसने रखी थी, मगर फिर भी जब किसी और लड़की का ख्याल आता दिल में हल्की सी जलन उठती। शहबाज ने रुक कर उसकी तरफ देखा। उसकी नज़र सीधी और संजीदा थी। मैं किसी और का पकड़ कर नहीं रखता और ना माजी को साथ लेकर चलता हूँ। ज़रैबा नज़रें चुरा रही, मगर दिल को सुकून नहीं मिला। मगर वो तुम्हारे पास आई थी, तुमसे माफ़ी मांग रही थी। अगर तुम चाहते तो वो बात मुकम्मल भी न कर सकी कि शहबाज ने ऐतर से उसका हाथ अपने दोनों हाथ में ले लिया। उसकी आवाज़ धीमी मगर पक्की थी, मैं जिसके साथ रहना चाहता हूँ वो बस तुम हो। ज़रैबा का दिल जोर से धड़का। उसने होंठ भींच लिए ताकि मुस्कुराहट छुप सके, मगर फिर भी उसे ऐतर से पूछ ही लिया, सच? अगर शक हो तो अभी वापस चलते हैं। मैं उसे फ़ोन करके कह देता हूँ कि मेरी गर्लफ्रेंड उससे बहुत हसरत करती है। ज़रैबा फ़ौरन घबरा गई। नहीं, ऐसा मत करना। शहबाज हंस पड़ा। ज़रैबा ने नाराज़ बनने की कोशिश की, मगर उसके गाल सुर्ख हो चुके थे। वो पहाड़ी रास्ते पर साथ साथ चलते रहे। ज़रैबा ने दिल में सोचा, मैंने खुद कहा था रिश्ते छुपा कर रखना है, फिर भी दिल चाहता है कि सबको पता चल जाए कि शहबाज सिर्फ उसका है। शहबाज ने उसकी आंखों में देखते हुए उसे अपनी तरफ खींच लिया। हल्की सी मुस्कुराहट के साथ बोला, अगर मैंने मूव ऑन ना किया होता तो अब भी उसके साथ होता ना, फिर मैं तुम्हें क्यों चुनता? ज़रैबा उसके करीब सिमट है। उसकी नज़रें में सवाल था। मुझे भी तजस्सुस है, तुमने मुझे क्यों चुना? शहबाज ने बगैर हिचकिचाहट के जवाब दिया, मैं वाकई तुम्हें पसंद करता हूँ। ऐसा एहसास मुझे पहले कभी किसी के लिए नहीं हुआ। ज़रैबा ने हल्की सी बेचैनी से कहा, पक्का? कहीं तुम्हें स्टॉकहोम सिंड्रोम तो नहीं हो गया? मैंने तुम्हें बहुत तंग किया था तुम्हारी देखभाल करते हुए। वो भी चिढ़ती रहती है, शायद इसलिए तुम्हें मैं अच्छी लगने लगी। शहबाज ने उसके बालों को हल्के से बिखेर दिया और उसके माथे पर एक नरम सा बोसा दिया। जिस दिन तुम आई उसी दिन समझ गया था कि ये तुम्हारा ख्याल रखने का अंदाज़ है, मुझे मजबूत बनाने का तरीका है। ज़रैबा कुछ कहने वाली थी कि सामने हलचल मच गई। शहबाज ने बाज़ उसके कंधे के रखा। दोनों रास्तों से हटके कैमरामैन और अमला गुजर गया। उनके पीछे वैन और उसकी मैनेजर भी थी। वैन की नज़रें जैसे ही कैप्टन शहबाज के बाजू पर पड़ी जो ज़रैबा के गिर्द था, उसका चेहरा फ़ौरन सख्त हो गया। उसके बदन में वाज़ह तनाव आ गया। उसके मैनेजर आगे बढ़ी और मुसाफा के लिए हाथ बढ़ाया। मिस्टर कैप्टन शहबाज, यहाँ आपसे मिलना वाकई हैरानकुन है। कैप्टन शहबाज ने शाइस्तगी से हाथ मिलाया। उस औरत ने ज़रैबा को बगौर देखा। दोनों की गुर्बत नोट करते हुए मुस्कुरा कर बोली, ये आपकी गर्लफ्रेंड है? जी हाँ, शहबाज ने पुरसुकून अंदाज में कहा। ज़रैबा ने हल्की सी मुस्कुराहट के साथ सर हिलाया। मैनेजर ने वैन के चेहरे की नागवारी देख ली। वो तंज़िया मुस्कुराहट के साथ बोली, वाकई हैरत है, लगता है आपका ख़वातीन के मामले में मेयार कम होता जा रहा है। ज़रैबा के चेहरे का रंग बदल गया। उसने मुठियाँ खींच लीं। जवाब देना चाहती थी, मगर अल्फाज साथ न दे सके। दिल के किसी कोने में उसे मानना पड़ा। वह वाकई बहुत खूबसूरत थी। लंबी, नफीस मॉडल जैसी शख्सियत, और वो सिर्फ 5 फुट 3 इंच। सादा सी वो खामोश रही, मगर अंदर ही अंदर जल रही थी। कैप्टन शहबाज ने पुरसुकून मगर वाज़ेह लहजे में कहा, आप गलत हैं, मेरा मेयार बेहतर हो रहा है। मेरी गर्लफ्रेंड की खूबसूरती कुदरती है, चेहरे से लेकर हर चीज़ तक। उसकी जिल्द कुदरती तौर पर साफ और नरम है, मुझे यही पसंद है। ज़रैबा के दिल में खुशी की लहर दौड़ गई, मगर आखिरी जुमला सुनकर उसके गाल सुर्ख हो गए। गर्मी उसके कानों तक फैल गई। वह खामोश खड़ी रही, मगर उसके चेहरे पर नागवारी। शहबाज ने ज़रैबा का हाथ पकड़ा और उसे लेकर वह और मैनेजर के पास से आगे चल पड़ा। वो नहीं चाहता था कि ये गैर ज़रूरी लोग अब इन्हें परेशान करें। वह गुस्से में आ गई, चीख कर कहा, कैप्टन शहबाज, क्या तुम नहीं जानना चाहते कि जो मेरे पास राब्ता आया है उसके पीछे कौन था? कैप्टन शहबाज रुक गया और ज़रैबा भी रुकी। उसने पहले कैप्टन शहबाज की संजीदा सूरत देखी, फिर ववेन की तरफ। मैं बता सकती हूँ, ववेन ने कहा। मैनेजर ने ववेन की तरफ भारी नज़र डाली और सरगोशी की। वे कुछ
बिना सोचे ना कहो। हसरत ने विवेन के फैसले को धुंधला दिया था और वो जज्बात में आकर जल्दबाजी कर रही थी। कैप्टन शहबाज ने दरियाबा के हाथ को मजबूती से थामे रखा और पुरसुकून अंदाज में विवेन से पूछा, कौन था? विवेन की नज़रें उनके जुड़े हुए हाथों पर ठहर गई। उसकी आंखें सख्त हो गई और आवाज़ तेज, अगर तुम अभी मेरे साथ आओ तो मैं तुम्हें उस तक ले जा सकती हूँ। उसने मजीद कहा, लेकिन तुम्हें अकेले आना होगा। दरियाबा ने कैप्टन शहबाज की प्रोफेशनल जिम्मेदारी को समझा। वो करीब जाकर नरम लहजे में बोली, शहबाज कोई बात नहीं, हम किसी और वक्त जा सकते हैं, अभी अपने काम पर फोकस करें। कैप्टन शहबाज ने मुस्कुराते हुए जवाब दिया। दरियाबा की हमदर्दी ने उसके दिल को छू लिया, मगर वह अपने पेशेवराना हदूद को बरकरार रखने के लिए मुतात रहा। उसने विवेन को एक बर्फीली नज़र देखा और दुष्ट लहजे में कहा, तहकीकात हमारे अफसरान की जिम्मेदारियों में आती हैं। तुम्हारा ताउन एक अच्छे शहरी का फर्ज है, जो कि आज मेरी ड्यूटी नहीं है। मैं काम पर वापस आकर तुमसे मिलूंगा। विवेन ने धमकी दी, अभी इसी वक्त जाना ज़रूरी है, मैं तुम्हें किसी और वक्त नहीं मिलने दूंगी। कैप्टन शहबाज ने पुरसुकून अंदाज में जवाब दिया, क्या तुम वाकई समझती हो कि मैं अपने गर्लफ्रेंड के वादे को तोड़ दूंगा सिर्फ एक सुराग के लिए, जब ये भी नहीं मालूम कि वो दुरुस्त है या नहीं? विवेन गुस्से से कैप्टन शहबाज की तरफ देखती रही। तुम्हारी चालें मुझे मुतासिर नहीं कर सकती, तो सोचना भी मत, कैप्टन शहबाज ने कहा और दरियाबा का हाथ पकड़कर आगे बढ़ गया। विवेन आगे चलते इन दोनों को देखती रही। उसके चेहरे पर गुस्से की लहर दौड़ रही थी। क्या तुम्हें केस हल करने की परवाह नहीं? उसने गुस्से से पुकारा, लेकिन कैप्टन शहबाज ने उसे बिल्कुल नज़रअंदाज किया। आहिस्ता आहिस्ता दूर होते हुए दरियाबा ने पीछे मुड़कर विवेन को देखा, जो पत्थर की बन गई थी। दूर से भी उसकी तेज नजरें महसूस हो रही थी। दरियाबा की आंखों में फिक्र और परवाह दोनों थे। शहबाज शायद वो मदद करना चाह रही थी। मेरी फिक्र मत करो, मैं तुम पर मुकम्मल भरोसा करती हूँ, मुझे कोई परेशानी नहीं। शहबाज ने हाथ थाम कर कहा, चलो यहाँ से चलते हैं, तुम थकी हुई लग रही हो। दरियाबा ने महसूस किया कि चलने की वजह से उसकी सांस फूल रही है। शहबाज ने झुककर उसे अपनी पीठ पर उठा लिया। वो उसे काफ़ी देर तक उठा के चलता रहा। शहबाज, तुम्हें थकन नहीं हो रही? दरियाबा ने पूछा। तुम बहुत हल्की हो, मैं बिल्कुल ठीक हूँ, उसने नरम लहजे में जवाब दिया। मैं खुद चल सकती हूँ। जब मैं फ़ौज में था मैं 100 पाउंड वज़न उठाकर मीलों दौड़ सकता था, तो तुम उससे कम वज़नी हो। दरियाबा ने शर्मीली मुस्कुराहट के साथ उसके कंधे से अपना गाल लगा लिया। उसकी गर्मी ने दिल में खुशी भर दी थी। तुमने कहा था कि जब मैं तुम्हारे घर काम कर रही थी तुम्हें मैं तब से पसंद आई थी, फिर उस वक्त क्यों नहीं बताया? दरियाबा ने कुताते हुए पूछा। मैं अंधा और मजबूर था, इतनी हिम्मत कहाँ से लाता? शहबाज ने जवाब दिया। दरियाबा ने थोड़ा नाराज लहजा अपनाया। मुझे याद है तुम उस वक्त अंधे थे, पर वो सब बातें क्यों कह दी थी? क्या कहा था मैंने? कैप्टन शहबाज बगैर रुके आगे बढ़ते हुए पूछा। तुमने कहा था कि साथ रहने के बदले माली मदद करोगे, ड्राइवर ने समझाते हुए कहा। वो इसलिए कि मैं तुम्हें मजीद लाइन डेट्स पर जाने से रोकने के लिए ये सोचा कि माली मदद दे दूँ। मैं तुम्हें माली मदद देने का सोच रहा था और बदले में तुम्हारा साथ चाहता था। दरियाबा ने उसके कंधों पर सर रख दिया, उसके कपड़ों की खुशबू महसूस की और मुस्कुराहट छुपा न सकी। मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, तो क्या ये फितरी नहीं कि मैं तुम्हारे करीब रहना चाहूँ? शहबाज ने संजीदगी से कहा। दरियाबा के गाल सुर्ख हो गए, दिल धड़कने लगा। उसने उसके कंधों पर हल्का सा थपथपाया और नाराज होने का दिखावा किया। तो बस तुम सिर्फ इसलिए मेरे साथ रहना चाहते हो? दरियाबा, अगर हम कल अपने आईडी लेकर सिटी हॉल में डेट करें तो? शहबाज ने मोहब्बत से तजवीज़ दी। दरियाबा के चेहरे पर खुशी की चमक आ गई। उसके कान करीब झुकी और शर्माते हुए कहा, नहीं, अभी वक्त नहीं आया। जब भी तुम शादी के लिए तैयार हो जाओ बस बोल देना, मैं तुम्हें बेहतरीन तरीके से प्रपोज करूँगा। तुम्हारे ख्वाबों को रोमांटिक शादी और एक आरामदा घर। दरियाबा ने फिक्र जाहिर करते हुए कहा। शहबाज, मैं बस चाहती हूँ कि बस तुम महफूज रहो। शहबाज ने आहिस्ता से उसे अपनी पीठ से घास पर उतारा। दरियाबा घास पर बैठी और शहबाज ने उसका हाथ थामकर नरमी से सहलाने लगा। शहबाज ने कहा, दरियाबा, कभी कभी मुझे डर लगता है कि तुमसे शादी करना शायद तुम्हें खतरे में डाल दे। दरियाबा ने उसे गले लगा लिया और मजबूती से थाम लिया। जो भी मिशन तुम कर रहे हो वादा करो
کہ اپنی حفاظت سب سے پہلے کرو۔ اگر میں تمہاری بیوی بنوں اور تم مجھے بیوہ بنا دو تو میں کبھی معاف نہیں کروں گی، زریابا نے سنجیدگی سے کہا۔ شہباز نے اسے گلے لگا کر آنکھیں بند کی اور گہرا سانس لیا۔ زندگی میں پہلی بار اس کے لیے کوئی اتنا اہم تھا، اس کے لیے اپنی جان کی فکر کرے گا۔ وہ ہمیشہ اپنے والدین کی فکر میں اتنا شدید نہیں ہوا کیونکہ اس کی بہت بھائی بہن تھے۔ میں وعدہ کرتا ہوں کچھ بھی نہیں ہونے دوں گا، فضار نے سنجیدگی سے کہا۔ دل پر بھاری بوجھ محسوس ہو رہا تھا۔ زریابا کی آنکھیں چمک رہی تھیں، اس کے گال ہلکے سرخ ہو گئے اور اس کی معصومیت اور پیاری حرکتوں نے ماحول کو اور بھی دلکش بنا دیا۔ کیا کر رہے ہو؟ زریابا نے نرم آواز میں پوچھا۔ اس کے ہونٹوں کی شکل مزید پیاری لگ رہی تھی۔ شہباز ہنس پڑا اور اسے چھونے لگا۔ زریابا نے آنکھیں بند کری اور اس کی شدت سے بھرپور بوسے میں خود کو کھونے لگی۔ ہلکی ہوا، نرم دھوپ اور سبز ماحول نے منظر کو اور بھی دلکش بنا دیا۔ یہ پہاڑی چوٹی پرسکون اور کم لوگوں کی آمد و رفت والی جگہ ہے۔ اس کے بعد شہباز اکثر زریابا کو ہائکنگ پر لے جاتا۔ یہ ان کے لیے ایک موقع تھا کہ وہ ایک ساتھ فعال رہیں اور خوشگوار وقت گزاریں۔ زریابا کا زیادہ تر وقت ناول لکھنے میں گزرتا، اس لیے وہ زیادہ تر گھر میں رہتی۔ وہ صرف اہم میٹنگز یا کام کے لیے شہر جاتی۔ شہباز کے پاس ہمیشہ مصروف شیڈول ہوتا، لیکن زریابا ہمیشہ اس کے ساتھ چلنے کے لیے تیار رہتی۔ وہ دونوں ایک دوسرے سے محبت میں غرق ہو چکے تھے۔ شہر میں گھومنا، فلم دیکھنا، کھانے پر جانا، تصویر لینا، میچنگ کپڑے پہننا اور تفریح، پارک، جھولے، سب کچھ وہ ساتھ لطف اندوز ہوتے۔ شہباز ہمیشہ زریابا کی خواہشات کا خیال رکھتا۔ وہ فوراً کوئی چیز خرید دیتا جس کی زریابا خواہش کرے، ہر ڈیٹ پر وقت پر پہنچتا اور کبھی نہیں غائب ہوتا۔ جب زریابا کبھی ریویلنگ ڈریس پہنتی تو شہباز فوراً جیکٹ پہنا دیتا۔ زریابا اسے پرانی سوچ پر قابو پانے کو کہتی تو شہباز کھلے دل سے بتاتا، یہ تمہارے کپڑوں پر پابندی لگانے کے لیے نہیں، بس جب تم کم کپڑے پہنتی ہو تو میں خود کو کنٹرول نہیں کر پاتا۔ جب کیپٹن شہباز کام میں مصروف ہوتا تو زریابا اسے تنگ نہیں کرتی یا ضرورت سے زیادہ انتظار نہیں کرتی۔ وہ صرف اس وقت شامل ہوتی جب وہ پہلا قدم اٹھاتا۔ زریابا سمجھتی تھی کہ یہ ایک معاون گرل فرینڈ کی طرح برتاؤ ہے، لیکن شہباز اس بات سے خوش نہیں ہوتا۔ کیا تمہیں میرے لیے جذبات نہیں ہیں؟ وہ پوچھتا۔ تمہیں ایسا کیوں لگتا ہے؟ زریابا جواب دیتی، تم کبھی پہلا رابطہ نہیں کرتی اور لگتا ہے تم میری زندگی میں دلچسپی نہیں رکھتی۔ میں اپنے آپ کو تمہارے لیے ایک مضبوط سہارا سمجھتی ہوں، ایک قابل اعتماد گھر کی طرح۔ جب بھی تمہیں ضرورت ہو میں ہمیشہ یہاں ہوں۔ کیا یہ اطمینان بخش نہیں؟ زریابا نے نرم لہجے میں کہا۔ میں صرف یہ جاننا چاہتا ہوں کہ تم میرے بارے میں کیا سوچتی ہو۔ اتنا وقت گزارنے کے بعد کیا تم مجھے اپنا شوہر نہیں بنا سکتی؟ فضار نے براہ راست پوچھا۔ وقت تیزی سے گزرا اور 2 مہینے بیت گئے۔ قریبی شہر میں فلم کا شوٹ ختم ہو گیا۔ تمام اداکار اور اہم لوگ فلم پریمیئر کے لیے جمع ہو گئے۔ صبح کے وقت چینی زریابا کے گھر آئی اور اسے بیدار کرنے کے لیے کہنے لگی کہ وہ سیلیبریٹیز سے ملنے کے لیے تیار ہو جائے۔ چونکہ زریابا نے پہلے کئی بار چینی کی دعوتیں ٹھکرائی تھیں، اس لیے اس بار انکار کرنا مشکل تھا۔ آخر کار ایسا موقع دوبارہ نہیں آ سکتا تھا۔